चिल्ला सकत हो। ए, हंसना नहीं है, हल्का हल्का मुस्कुरा सकत हो। तुमन हांसथो रे टूरी हो। मोर बाई श्रीमती रेवती बाई भयंकर जोर से मोर बर गुस्सा हो गे। कतिच हमर गांव के सियानी ल करत होबे, रोज के जावत हस मीटिंग मीटिंग, ये गली रेंगत हस, वो गली रेंगत हस, लिटिंग लिटिंग, ये तोर तरीका है? अरे बाप रे, ओकर गुस्सा ल देखे मैं थर्रा गेंव, लेकिन महूं कम नहीं हूं, ओकर से ज्यादा भड़क गेंव। आज समान गुस्सा मोर शरीर में, आंखी लाल लाल, हाथ गोड़ कट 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 करे। हव जी, गुस्सा के मारे। अचानक ओ समय तुमन एक आध आदमी मोर आघू में आ जाते हो ना, हो सकथे मोर गुस्सा ल देख के तुमन ला हार्ट अटैक हो जातिस। इतना बदल गेंव, लेकिन कुछ नहीं बोल पाएंव दाई, मने मन के घुसिया गेंव। अउ काबर झगरा करथे ददा, महूं अड़हा आदमी, सबके धान पान में।